हमारी दूसरका प्रोग्राम बा। आई हमरा खातिर बहुत सौभाग्य के बात बा कि हमार अमिताभ पांडे जी एगो व्यवस्था के कायम रखले बानी। हमनी के जितना पुरानका चीज़ बा जौन भुलाइल जाता, बिसरल जाता, छटकल जाता हमनी से, ओकरा के संजोए के एगो व्यवस्था यहाँ के तरफ से भइल बा। भोजपुरी दुनिया खातिर तो ही बढ़िया बात बढ़ले बा, लेकिन खास करके हमरो खातिर एगो सौभाग्य के बात बा कि यही बहाने कुछ सीखे के, कुछ समझे के, कुछ सुनहू के मिलता। ताज भोजपुरी बैठकी के दूसरका कार्यक्रम में अब सहयोगी लोग से भी निवेदन बा कि हम कोनो बहुत बड़हन कलाकार ना हमी, एगो संगीत के प्रेमी बानी, जंगा सभे बा होंगा हमू बानी। संगीत से कुछ लगाव बा, कुछ गा बजा लेवे के। हाँ, एगो बात बा कि थोड़ा सा एगो ना होला किराना के दुकान, तो संगीत के दुनिया में हम अपना के किराना के दुकान बना के रखले बानी। कहीं हिंदियों के ज़रूरत पड़ेला, कहीं संस्कृतों के ज़रूरत पड़ेला, कहीं उर्दूओं के ज़रूरत पड़ेला, कहीं भोजपुरी तो अपन बढ़ले बा, तो तनी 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 सगरी में हम घूम लीले। विशेष बात यह बा तो सतदेव जी से भी आग्रह बा कि भाई हमरा के निभा लिया।